बेरा ना के करे सै, काम ए समझ में कोनी आंदा। सोनिया, ए सोनिया, उरै आ ना बेटा। हाँ माँ, के कहो थे? बेटी, नहा के आई सूं, पूजा पाठ करके आई सूं। अर सुरेश जा रह्या सै खेत में, रोटी बना ली के? रोटी बनाऊंगी इबे माँ। ठीक सै, मन्ने एक घूंट चा की ल्या दे। ठीक सै माँ, लेकर आऊं। न्यू बेरा अक नहा ली, पहले ना बना के धर दे। इतनी हाण में मेरा तो भोभरा लाग जा फूटण नै। अर किसे बखत का जा रह्या सै छोरा भूखा बाण्या, खुद तो न्यू ही कोनी अक ले रोटी बना द्यूं, दी आऊं। ले माँ चाय। रोटी बना ले बेटी, कसी का गेल कसी हो रह्या सै। भूखे पे के काम बण्या करे खेत में, तन्ने बेरा बाड़ी। कोई ना, इब्बे बना दूंगी। बना दे। सुरेश। हाँ बाबू। आ बेटा, बेटा इन ठूठियां में तार तूर भी मार दिया कर, देख ब्लॉक होई पड़ी सारी है। देखिए, मार दिया। करे रहा बाबू, बाकी तो मार दिया सारी यहाँ का। आ बेटा, एक हाथ में लेने तू है तो सही, वो बडला था, वो बहू की बंगराइयां में आ गया। बता, टिप्पण ठाकर नौकरियां पर जाओ, प्राइवेट नौकरियां में के धरया बेटा, अपने बाप की गेल्या जमींदारा क्यों ना कमाओ वो? तो क्या हो गया बाबू, वो नौकरी कर लिया, मैं लाग रहा तेरे गेले। अरे बेटा, तू तो लाग रहा है, पर दोनों बाबू बेटा कितना कमा लेंगे? अरे तीनों जने रल मिल के लाग्या करते, अर तो काम होया है दिखा करता। इब किते तू बाटा बढ़िया हो रहा है, किते मैं बैरान हो रहा हूँ। तो फिर के बात होगी बाबू? बेटा, बात या होगी, मन्ने बेरा है, आज वो ब्याह गया, तड़के तू ब्याह जागा, तू भी मेरी गेल्या न्यू पांडा छुटवा लेगा, जाणू सूं मैं। हम्बे बाबू, our new बता, मेरा के ब्याह होगा? अच्छा बेटा, क्यों ना होगा रे, दुनिया के परथे होते आए मेरे बेटे, तन्ने ना सारा छोड़ूंगा, तन्ने ब्याहूंगा। बाबू, कौन करेगा मेरा ब्याह? तन्ने बेरा कोनी सारी बातां का। अरे तो बेटा, मन्ने तो बेरा सै के सारे गाम ने बेरा है, हैं? तू चिंता क्यों कर रहा है? सारे काम ठिकाणे आ जाएंगे, तू बस राजी राजी रहा कर, चिंता मेरे ऊपर छोड़ दे सारी। बाबू, गाम ने तो ना बेरा, पर जो ब्याही आओगी, उस तै कई एक दिन लको लेंगे या चीज आपां। अरे बेटा, हमने के जरूरत सै जब बताण की, हम बतावां कोन्या। अर रही बात बेरा पटण की, बेटा भविष्य के गर्भ में के धरया है, के तो तन्ने बेरा अर के मन्ने बेरा, देखी जागी जो होगी। अर एक बार ब्याह हो गया ना, उसते पाछे न्यू हाथ छुटा के कोई ना भाज्या करते, ठीक सै? बाबू, थमने जो ठीक लागे ना, वो कर लियो। मैं तो किमे कहंदा कोनी इस बारे में आगे। बेटा, तन्ने सोचण की जरूरत तो कोनी, मैंने तेरे तै कह रखी है ना, थारे दोनों बालकां की जिम्मेदारी मैंने पूरी ओट रखी थी, वो बंगराया गया। अर ते बेटा, इसमें मेरा के कसूर? बाकी तू मत बंगराइए बेटा, तन्ने ब्याहण की जिम्मेदारी मेरी सै। बाबू, मैं तो काल भी तेरे गेले था अर आज भी तेरे गेले लाग रहा हूँ। ठीक सै बेटा, एक तेरा ए सहारा सै मन्ने, ठीक सै ना? ठीक सै बाबू, मैं अगली पाइप और कराऊँ, तू चाल इतने करना है। हाँ, देख ले बेटा, निमटा ले। ठीक सै। टाइम तै आ जाइए, ठीक सै, तड़के लाग जाए तू, रोटी टुक्का का भी ना बेरा होता तेरा। कोई बात ना बाबू, तू एकला कित तंग होगा। अरे कोई बात ना बेटा, तू रह मेरी गेल्या, मैं कड़े तंग होऊं, हैं? आ जाइए बखत ते। ठीक सै बाबू। बूढ़ा भी आ गया। भागवान। हाँ। बैठ गई खाट के जी पे? खाट के जी पे बैठण ना और कित बैठूं? बाहर ना बैठूं? तो एक आधा काम निमटा लिया कर, न्यू कहूँ सूं मैं। तो निमटा तो लिया, नहाई सूं, जोत बत्ती करी सै, राम के नाम लिए सै। राम का नाम तू राम न्यू थोड़ी कहे, अगर रोज की रोज नहा धो के अर ये टीके टुणमुण करके तू मेरे आगे टाली बजाण लाग जा। घर के काम भी होया करे किमे, वे भी कर लिया करे, काम तै राम राजी होया करे। हे भगवान, बोलण भी दिया कर किसे ने, सुधाए जूती सिर पर ना चढ़्या कर। के मैं ना कहता। के हो गया? मैं तो सिर्फ तने न्यू कहूँ, दे वो छोरा तड़के कोड बे लिकड़े है, उसका दोफारे का बेरा ना किस टाइम आओगा। अरे कम ते कम उसने खवा के ना घाले, अरे तो कम ते कम बहू ने दिया कि तू चली जाया कर खेत में जाकर उसकी दो रोटी टिप्पण में घाल के दिया होगी तो के जा तेरा? कह दी, डांट ले देही ने, बहू सुणे सै आड़े, के सोचेगी? इब तो सासू ने कही सही सुसरा चढ़ गया। तो फिर बहू सुणे तो बहू ने बेरा भी तो पटना चाहिए ना। तो बता दी। अब पाछे घर में के कहानी रोटी बना दे, तेरा देवर खेत में जा रहा सै। तो इतनी बारी घर बासा में इतनी बारी रोटी बना करेंगे। बहू सुबेरे 5 बजे उठे सै, पहले तो उसे लंगार का करे सै, फिर रोटी टुक्का का करे सै, तो टेम तो लाग ए सै। तो डांगर ढोरा का काम तू कर लिया करे, या बहू घर ते बाहर लिकड़ती बड़ती हांड है, अच्छी बात सै के? घर का काम निपटान लाग रही, वो थोड़ा सै? ओहो हो, मेरी सासू का आगे डंगरा का मैं करया करदी, अर इतनी मेर ना लेवे, लाग रहे सिर पे बिठाण नै इसने। मैं मेर कोन्या लेंता। इब थोड़ी बार पहला तू कह थी ना, अक वा बहू सुणन लाग रही है, वा ये सारी बात सुणन लाग रही है। अर किए दिन तेरे सिर पर चढ़ गई ना, आजकल की बहुआं नै तू जाणै है, तन्नै ठा कै एक ओड़ नै बैठा देगी, समझ गई? बैठेगी कि ना बैठेगी, फिर तैं जरूर बिठा देगा। मैं तो किमे ना कहता, अच्छा मैं न्यू कहूँ था भागवान छोड़ इन बातां नै, हो जा काम। एक बात बता, मैं न्यू सोचूं हूँ, सुरेश नै भी ब्याह ल्याते हैं। देख, पूछण की बात सै के ये? रिश्ता आवै सै तो हाथ तलै तै ना काढै, तन्नै बेरा सै आगै कितना माड़ा टेम आवै सै। राममेहर तै मन्नै बात करी थी, राममेहर नै मेरे आगै तीन चार रिश्त्यां की बताई है। ठीक सै, अच्छा। उस राममेहर पे के भरोसा करै सै? एक बार करवा दे सै रिश्ता, दूसरे दिन तुड़वांदा हांडै सै। तो फिर यो रिश्ता भी तो, इस राज आला भी तो उस्से नै करवाया था, इसमें के घाट? तू बता, कोई कमी मान रही है? ठीक सै। कितनी बढ़िया, कितनी सपात्र बहू आ रही सै। जैसा ए रिश्ता भगवान करै, अर जब म्हारे सुरेश का भी जब किते बण जा ना बात, अर तो मैं तन्नै कहूँ गंगा नहाए हो जांगे आपां। बात तो ठीक कहो सो, दोनों बालक बरोबर के हो ज्यां, सिर पर तै यो उलाहणा उतर ज्या। चिंता तो मन्नै एक खाए जाण लाग रही है। इब तू तो जाणै सै किस बात के ऊपर सुरेश का रिश्ता अटक रहा है, अर या बात लुकावण खातर राममेहर पूरे 5 लाख रुपये मांगे। 5 लाख रुपये बता क्यूकर दे दूं मैं उसनै धड़ में तै काढ के? वो थोड़ी आवैं पेड़ां कै लागे रूख अर तोड़ कर दे दिए उसती। अच्छा, तन्नै मेरे छोरे खातर 5 लाख घणे लागण सै के? कित छाती पर धर के ले जाएगा? अक कोई लेके गया सै? तो तेरा छोरा मेरा के फूफा लागै है? मेरा भी तो छोरा ए सै, मन्नै कोन्या उसकी चिंता? तो लागै नै, तो इतना कोनी सोचा बिचारी में बड़े, गधे सी दे दे पीसा काढ के। गधे ही यार, ले रही है तू तेरे बाप के तै। के रोला कर रख्या है? अरे राज। हाँ बाबू। अरे के बात, आज तू गया नहीं काम पे? बाबू, आज की छुट्टी थी। ले। अरे तो फिर छुट्टी थी, अरे तो तेरा उठण का टाइम सै मेरे यार, हैं? सारा गाम उठ के गू खाण जा लिया, अर तू इतनी दोफारे ती गुदड़ां में पड़्या, तन्नै शर्म नहीं आंती? रै तेरा बाप बूढ़ा आदमी, मेरी गेल्या खेत क्यार में जाके काम नहीं निमटवा सकै था तू, बेशर्म है। बाबू, तन्नै बेरा कोनी, कंपनी में कितना काम हो ज्या है, थक रहा था, आँख लागी रहगी। हम्बे, थक रहा था, वा कंपनी तेरे ताईं खड़ी है, है ना? तू ना होए तो कंपनी का दिवाला लिकड़ जाए। अरे हमने भी काम करे सै, हमने कोई हींग ना बेची, समझ गया? आंख्यां में आग घाल के तू बाबू कै बोलण लाग रहा, शर्म आनी चाहिए तन्नै। माँ, समझा ले ना बाबू नै। इससे नै तो सिर पे बैठा रखा है, समझा ले, समझाया कर इसनै किमे। अळगे बोल ले, लोग सुणै सै, क्यूं तमाशे दिखावै सै सुबेरे पहली? तो लोग सुणै, तैं बता, एक बात बता। फिर के जुल्म हो गए? तो ये तेरे छोरे के कुकर्म लकोवण नै मैं लोगां के कानां में ताता शीशा गेर दूं? सुणेंगे वे तो, क्यों सुणाण के काम करया करो? माँ, मन्नै एक दिन छुट्टी मिलै है ना, सुकून का दिन तो निकलै कोनी मेरा। शनिवार एतवार की छुट्टी ए ना रह्या करै तेरी, 5 दिन जाए तू, 2 दिन आड़े नै ठाल मारे तू, मूधा पड़ा रह गुदड़ां में तू। तो 2 दिन भी तसल्ली तै ना रहण देते थम। 2 दिन तसल्ली में, 2 दिन तू छुट्टी मार जा है, 2 दिन की तेरी छुट्टी हो जा है, आधे तो फालतू दिन तो तू मेरी छाती पे नाचे जा है। आ गया बाबू। कुछ ना बेटा, के रोला था ये घर की बात और के। अरे के रोले हो थे, छुट्टी होगी, न्यू कह सै खेत में ना गया, वो एकला सुरेश लाग रहा सै, रोला यो सै बेटा, यो कह सै मैं थक रहा था, के हल पाड़ के कोई ना बाबू, मैं करण लाग रहा था। देख, एक तो इसनै देख ले, एक इसनै देख ले। मैं तो देखण लाग रही सूं, फिर रोऊं किसकै आगै जाके, टिक जा। तो थमनै मेरा काम ना दिखता है कि मैं के करण लाग रहा हूँ? ना बेटा, खूब दिखै सै। भाई, तू भी दिखै सै मन्नै तो। भाई, एक बात बता तू, एक बात बता। अरे, 12,000 पुलड़ी ल्या तू, 12,000 में के आवे है रे? अरे, तेरा रसोई का ही पूरा ना आंता। तू मेरी गेल्या काम करवा, तो कई लाखां की तो मैं साल में फसल पैदा कर दूं। बस, बस। मेरे गैल माटी गैल माटी ना हो जाता। माटी गैल माटी, हाँ, तू तो जेंटलमैन की औलाद सै भाई। बाबू, क्यों लड़ाई करण लाग रहे हो सवेरे पहले घर में? बेटा, मैं लड़ाई करके राजी कोन्या, मैं तो इसनै काम की बात बताऊं हूँ। इब अगला ना ही सीखे तो भाई मैं के करूँ? इन्हें तो मैं इतना भूंडा लागूं, इसनै अर इसकी माँ नै, दोनों नै इसा भूंडा लागूं, जणू कुत्ते नै भाठा दिखा है। तो जमा सोना का तार लागै सै, डट जा फेर इबे, के लेगा डटण का? रहण दे ना, तू छोरे के आगे बार बार मेरी गेल्या न्यू पेच मत फंसाया कर। के तो ये इज्जत करेंगे, के बहू करेगी मेरी इज्जत? बेरा सै के आगे टेम कौन सा आण लाग रहा सै, मुँह लाग रहा पट पट करण नै। अरे बाबू, रही बोलण की बात, इतना बोल के खुद अपनी इज्जत कम करवाण लाग रहा है तू। मेरी इज्जत कौन कम करेगा भाई? कौन कम कर सके मेरी इज्जत? न्यू ए चालूं मूंछां मरोड़ी लेके गाल में, ते राम राम की तूड़ी उड़ती चाले है। और तू के सोचे है, तू काम ना करवाओगा तो मेरा काम ना होगा? एकले नै सारा जमींदारा संभाला है और एकला ही संभालूंगा, मन्नै ना है जरूरत किसे की। तो फिर क्यों मेरे ऊपर दोष मारण लाग रहा है? तेरी खातर आगे और माड़ा टाइम आण लाग रहा है, तन्नै जा समझाऊं। आ जा भाई, आ जा। बाबू। सुन ली। सुन के ली, लेगी। ले जाएगी। पढ़ा देगी पट्टी। एक तू अर एक या बहू, ये दोनों जणी छोरे नै मेरे हाथां तै खो के मानेगी कती। घेटी में गूंठा दे दे मेरे, कटे आराम दे। किते ना खोंदा बाबू, थम तो बहम कर रहे हो, ठीक है, अगले नौकरी करनी हो, नौकरी कर लेगा। यो छोरा आया है, इतने इसती चाह की, पाणी की, दूध की, रोटी टुक का किमे बूझी है? मेरे कानी न्यू देखण लाग रही, खाएगी मन्नै। पहले लड़ ल्यो, फिर दे दियो मन्नै तो चाह पाणी। ना बेटा, मैं बनाऊं सूं। अब तू इतना नहा ले, खेत में तै आया सारे। ठीक सै। चलो, किसे की खातर तो उठी। ओ, रहण दे। मेरे तो इधर दिखा दिए इतने। अरे, चाय का कप तो प्या दे। दूध का ले दूं तो? ना, दूध तो रहण दे, तू मन्ने बेरा किसे डोके प्यावेगी। मरवा मरवा रुक्के तै ना हलक सुखवा दिया मेरा। भाई, यो छोरा भी सुरेश, बेरा ना यार, इसका कद तक क्यूकर के रिश्ता। बनवारी जिम्मेदारी आण पड़ी भाई, या तो निभा ना तो छोरे की उम्र लिकड़ती जाए। छोरा घरां बैठ गया ना, अर तो दुनिया इतने ताने मार देगी तेरे ऊपर जिसकी कोई हद नहीं। उफ। अरे तो चुप करे, सुन ली मन्ने तेरी सारी बात। सुन तो ली, मैं तो नू कहूँ सूं, ये आपने क्यों सुणावे है इतना? आप बाहर भी जाओ हो, बाहर का काम भी करो और घर का काम भी करो हो। अरे तो माँ बाप तो सुणाण के हो हैं, तन्ने तो कुछ ना कहते। फिर आपने कहवे ना, वा भी मेरे बर्दाश्त ना होती, ठीक सै? कोई बात नहीं, थोड़ा सीळा काळजा राख लिया कर। मन्ने सुणावे, मैं बर्दाश्त कर रहा हूँ ना। तो फिर दोनों भाइयां ना बराबर क्यों ना राखते? सुरेश में और आप में फर्क क्यों करे है इतना? या सारी आग तेरी लगायोड़ी है। पहले बाबू गैल खेत का काम करया करता, किमे बोल्या करता, पर तन्ने तो शर्म आया करती कि मेरा धणी खेत में क्यों कमावे है। घाल दिया नौकरी, इब करवा ले नौकरी। शर्म की तो बात सै, आजकल कौन सा आदमी खेतां में काम करे है? थारे घर के तो पागल हो रहे सै। सारे पागल हो रहे हैं, तू तो स्याणी है देश में। करे सै बात। ये ले, गोबर तो पड़ गया, ठाणा में भारी भी लागी, बन गया काम। ए माँ, तम क्यां तै घेर में काम करो सो? मैं रही अर। ए बेटी, तू तो रही, तेरे बाबू ने बेरा सै कितनी धमकाई सूं। सुधा ए ज्योति सिर पर चढ़ गया, बोल्या, तू तो इसी बहू आई सै, खाट पर तै उठदी ए कोनी, दादी बन गई। अर कहवै भी ठीक सै बेटी, काम करणा चाहिए, इबे के मैं बूढ़ी होगी? बहू तो घर का काम करया करे, अर मन्ने घेर दिखा दिया इब तो पहली। फिर माँ, बहू क्यां खातर आया करे है घर में? काम करण खातर तो आया करे है। बेटी, घर ना काम थोड़ा हो ज्या सै, रोटी का, टुक का, झाड़ू, पोछा। आजकल तो बोले कहा करे, सांस ए कोनी मिले 2 मिनट भी। अर तेरी के लोह की देही सै? जी तो बेटी तेरे भी तो सै, आराम करण के दिन सै। अर कोई बात कोनी, ये तो मन्ने कर दिया। घर का बन गया के काम सारा? हाँ माँ, घर का तो मन्ने सारा काम कर लिया, अर आराम करण के दिन मेरे कोनी, तेरे सै। ले माँ, या झाड़ू मेरे ती दे दे। बेटी, क्यूकर दे दूं तन्ने झाड़ू? तेरा बाबू में इतना छो सै, मन्ने पीट देगा वो। बाबू किमे कोनी कहवै, मैं समझा दूंगी बाबू ने, दे दे झाड़ू उरने। हे राम, कोनी माने है बहू तो। तू जा भीतर ना, आराम कर ले। इब तो मन्ने कर लिया, इब के करेगी? चल, दोनों घर कानी चालांगे, छोड़ धर दे भी इसने तै भी। देख ले, आज गई है, फिर भी इस बहू ने गेल लेके गई है। के मैं समझा लिया। आगी? आगी। के बात है, तेरे पे एकली तै कोन्या बनता के घेर का काम? ना बाबू, इसी कोई बात कोना। माँ ने तो सारा घेर का काम कर राख्या था, मैं तो बाद में गई हूँ जब माँ ने सारा काम कर लिया। ए बेटी, रहण दे, घणी इसकी साईं दाईं मत भरया करे, मैं आच्छी तरियां जाणू हूँ, चंभो चाली सै या, कोन्या काम में दीदा लागता इसका। ठीक सै, तेरे ती घणी ए बै कह राखी है मन्ने, तू समझ जा, मान जा। बार बार में एक बात मत कहा कर, मन्ने भी शर्म आण लाग ली है कहती आना ही बे। तो ठीक सै बहू, पाछे तो गई थी, मन्ने काम कर लिया था स्याणा, क्यां तै थम इतने गुस्सा चढ़ रहे सो? रहण दे, तेरा तो ये गाँव छोरा कित जा रहा है। कोई बात ना बाबू, छोड़ो इन बातां खेत में जा रहा सै। चा बना दूं थारे खातर? ए बेटी, मैं तो ना पींता, जा तेरी माँ खातर बना दे, जा। मन्ने तो पी राखी है चा, मन्ने तो तगाजा है, मैं तो जाऊंगा एक बार। के बात है, कित सिंगरया खड़्या सै आज? सिंगरया के खड़्या हूँ, अरे मेरे का फोन आ गया, छोरे खातर रिश्ता देखण जा हूँ। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै। फिर मैं न्यू कहूँ थी, तो उसका लाणा बाणा के सै? देख, माँ बाप तो उसके सै कोन्या, एक भाई है बड्डा। अच्छा। पढ़ी लिखी बताई, सुथरी बताई। अच्छा। तो मैं न्यू सोचूं हूँ, कलेश काट दूं हूँ, नहीं तो इसा ना हो, सुथरा बालक सै, कोई और घेरा घाल जा। तो फिर के एकले जाओगे? तो मैं तो फिर, ओ कड़ै है सुरेश? सुरेश के उरे होगा बाहर नहीं। बेरा ना, मन्ने तो दिखा ए ना, मैं तो न्यू तगाजा मान रहा हूँ, देखे उड़े तो रिश्ता हाथ तै लिकड़ गया ना, फिर के मैं नहीं सै। मन्ने न्यू बता, रिश्ता देखण जा था तो छोरा खेत में क्यों काढ़्या? आप तो इसा बण्या ठण्या बैठ्या सै, जणै बहू आपकी खातर ल्यांदा हो। बेहूदी डट जा, के मैं होता तू कह दे है। अचानक फोन आया है उसका, अर जो रोज जाया करे, न्यू जा रखे। आ गया बेटा? आ गया। फिर लड़न लाग गए बाबू? बेटा, हम लड़ते कोन्या। चल, मैं किते बाहर जाऊँ, तन्ने भी गेल चालना है। तैयार हो ले, जा, लत्ते कपड़े चेंज कर ले। कित जाना बाबू, बता तो दे। अरे बता दूंगा, तू जा, पहले लत्ते चेंज करके जा। ठीक सै। तावळा आ रे। देखे, या बात बन गई है ना, अर तै न्यू ला ले बन गई, मौका चूके अर चूके। मेरी भी बात सुन ले। हाँ बे। उरे तो बोल ज्या सै, तेरा घर सै, रिश्तेदारी में जा सै, माड़ा हाल आगे बोलिए। तू मन्ने कती ए बावली बूच ला रही है के? तू तो स्याणा भी सै। मन्ने कोन्या बेरा, भीतां के भी कान हो है। मैं न्यू कहूं सूं, एक बार बोलण लाग जा सै ना, तो डटा ए कोनी, न्यू जाणेंगे। कोन्या बोलूं। बाप इतना बोलै सै, तो बेटा तो फिर इसके बाहर का होगा जमा। कोन्या बोलूं भागवान, डट जा, कोन्या बोलूं, डट जा। सारी बार पाछे मत पड़ी रहा कर। अरे यो काम करण का सै, इस बात में ढील ना करिए। अच्छा, न्यू बता देखे, इब तड़के नै छोरे नै ब्याह द्यां, पाछे उननै इस बात का बेरा पट्टै, कदे रिश्तेदारी बिगड़े। हे भगवान, गाम बसाए कोनी, मंगते पहले ही फिर के, डट जा। पाछे बेइज्जती कार हो जा रे, पंचायत जुड़ती हांड्या करे। फिर तो न्यू कहण लाग रहा, उसके माँ बाप तो सैं ए कोनी, एक भाई सै, काके ताऊ तो एक बार ब्याह में पीछे पल्ला झाड़्या करैं सैं, पाछे तै कोई ना राख्या करे लाला लीरी। चाचे ताऊआं का जिक्र कोन्या, मैं न्यू सोचूं तड़कै वा बहू आओगी, उसनै जब बेरा पटेगा, जब के राय होगा। आगे की आगे सोचांगे, इतनी लंबी ना उडारी भरै। ठीक सै, ते लेकर राम का नाम चालां। हाँ बेटा, हो गया तैयार? हाँ, हो लिया बापू तैयार। चाल तो तगाजे तक। चल। दिखां, के सुथरी ढाल जाओ सो काम करके। ठीक सै भाई। ठीक सै। कित गए माँ बाबू? इब्बे तो उरे थे। बेटा, सुरेश खातर बहू देखण गया सै। बहू देखण गए हैं? हाँ। तो तम ब्याह करोगे सुरेश का? के बोलण लाग रही सै, थोड़ी सुभ सुभ बोल। ब्याह तो करणा ए सै, के बालक सै वो? या बात तो ठीक सै माँ, मैं तो न्यूए पूछूं थी। ठीक सै, न्यूए पूछै थी, पी ले भी अच्छा, गया तेरा बाबू तो। ठीक सै माँ। भाभी। लगा कोई गाड़ी आई है, आ गए वे। आजा भाई, यो ए घर लाग गया। लॉक कर दिया बेटा गाड़ी। कर दियो बापू। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, नवीन आप ही हो? हाँ जी। अच्छा, बैठ बेटा, ले आओ, आप भी ले आओ कुर्सी। और बेटा, ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक जी। और ठीक सो आप? हाँ, ठीक ठाक। अच्छा, वो राममेहर ने बताई थी आपके बारे में। ये लड़का है जी मेरा, सुरेश नाम है, तो मैं इसी के रिश्ते की बात कर रहा था। हाँ जी, बात तो करनी है, बाकी चाय पाणी की बताओ। ना जी, चाय पाणी तो रहने दो, घर तो रोटी पाणी खा के आए हैं। हाँ जी सुरेश जी, आप क्या करया करो? जी, मैं तो यो बेटा कंपनी में लाग रहा है। दो बेटे हैं मेरे, एक इससे बडला है, दोनों कंपनी में तड़के जावैं हैं, शाम नै आवैं हैं, मैनेजर लाग रहे हैं, बढ़िया मोटी तनख्वाह लेवैं हैं। चलो बढ़िया है जी, आजकल प्राइवेट आले सरकारी तै घणी कमावैं हैं। देखो जी, हमने लोभ लालच क्याहें का नहीं है, हमने तो सुख की छोरी छोरी चाहिए बस। देखो जी, मेरा तो एक ए बाण है, जो मेरी तरफ तै बनेगा वो मैं दूंगा। बाकी देखो जी, मैं अपनी बेबे नै आप तै एक बार मिलवा दूं। ना, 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 इसी कोई बात ना है, हमने फोटो देख लिया था अर कति दुखी होण की जरूरत नहीं है। भगवान की दया तै सब क्याहें की मौज सै। अर बाकी मैं न्यू चाहूँ, साए चल रहे हैं, इन हफ्ते भीतर जै इनका रिश्ता पक्का हो जा है, अर तो बहुत भली बात। जै आप कहो, अर तो रामफल नै कह के मैं सुथरी ही तारीख देख कर आपके धोरै बेरा भिजवा दूं। हाँ जी, मेरे भी बाकी काम समझ में आ गया, कर देंगे जी, कोई बात कोन्या। चलो ठीक सै जी। देखे, एक हफ्ता ब्याह का रह गया है, सारे के सारे जने लाग जाओ तैयारियां में। के बात सुरेश, सब राजी सै, तेरा मुंह क्यां तै उतर रहा सै? भाभी, मेरा मुंह सही उतर रहा है। न्यू कह्या करै अक झूठ के पैर ना होया करते अर वो घणी लांबी ना चाल्या करै। के मतलब, के कहणा चाहवै सै तू? हाँ बेटा, ठीक बात सै। के बात सै, वा बता क्यों ना? बात तो या है माँ, बाबू नै अगले आगे सारी झूठ बोली, बोले अक मैं नौकरी लाग रहा हूँ कंपनी में। और दूसरी बात, जो दिक्कत सै वा ना बताई। अरे तो फिर के हो गया ना बताई तै? अरे दुनिया झूठ पे चाल रही है मेरे यार, एक झूठ छोटा हमने बोल दिया था। अरे तेरी भलाई खातर बोल्या होगा, तेरा बसाण खातर बोल्या होगा रे। ठीक कह सै छोरा, तन्नै कंपनी की क्यों झूठ बोली? अच्छे बोलो, सुथरा जमींदारा करण लाग रहा। तो जमींदारे नै आजकल तू जानती कोन्या, आजकल के बालक कोन्या मानते जमींदारे नै, पढ़ी लिखी सै वा। ठीक सै, तेरी बड़ली बहू नै किसा जमींदारा कर लेण दिया तेरे बड़ले छोरे तै। जो किमे काम करया मन्नै ठीक करया। देखे छोरे, बात सुण, घणा हरिश्चंद्र की औलाद मत पाकै, हो लेण दे जो काम हो सै। ठीक सै बाबू, जो हो गया सो हो गया, पर न्यू बताओ, आपने मेरे आगे जिक्र ना करया कि मैं छोरी देखण जाऊं हूँ? हाँ बेटा, तेरे आगे जिक्र करूँ, तू मेरे तै बड्डा है। अरे जो काम करूंगा थारे फायदे खातर करूंगा, मैंने जो फैसला लिया अच्छा लिया है। तो बाबू, मैं भी तो घर का सदस्य हूँ, मन्नै बता देता, मैं भी चाल पड़ता। मेरा बेटा, मैंने तेरी ए भलाई खातर ना बताई, तू ड्यूटी पै जा रहा था, फिर तू आवे भाजे, तेरी छुट्टी लागे, आणी बणे, तनख्वाह कटे। है मेरा बेटा, मैं के तेरा बुरा चाहूँ रे? ना बाबू, मन्नै इसा लागे है, इस घर में मेरी बुझे कोनी। अरे बेटा, किसी बात करण लाग रहा है? अरे तम तो म्हारे अगले पास हो ना, अरे बेटा तम खानदानी बालक सो, इसी छोटी छोटी बातां में कड़े अलझ करे गिरे तम। समझाया कर ना स्याणी इसने। के समझाऊं? ले रहा दिमाग पे न्यूए। दिमाग पे ना लिया कर बेटा, कि तू बाहर जा है, पब्लिक डीलिंग करे है, प्राइवेट नौकरी करण लाग रहा, लोगां के आम्हे साम्ही होण लाग रहा, दुनियादारी तो तेरे समझ में आ ए गई होगी मेरा बेटा। न्यू कहा करूं बेटा, हाथी की पाड़ में सारे हाले हैं। तेरे बाबू देख आया तो तेरी के कसर रह गई बे? बता। और खुद देख आया। माँ, क्यों जर भाई भी चल्या जा और तो गेल्या, कम तै कम भाई नहीं गया तो भाभी ने ले चालां रे। अरे बेटा, सारे जाके उड़े के करां हैं? सारे जने बोलां हैं स्याणी, के बेरा कुण से के मुंह में तेरे के बात लेकर जाए, उड़े भांडा फूट जाए। और उड़े बात जचा के आणी थी, बात बिगाड़ के ना आणी थी भागवान, ठीक सै? अरे एक काम करो, सारी फालतू की बातां ने छोड़ के और अपने तैयारियां में जुट जाओ, एक हफ्ते की तो बात सै। और जा बेटी, तू चाय बना दे सारां खातर, जा, बड़ी स्याणी।